Bismillahirrahmanirrahim. Today we start chapter number 23, chromosome and DNA. Chapter number 23, chromosome and DNA. Now, इस चैप्टर में हम डिस्कस करेंगे अबाउट क्रोमोसोम एंड डीएनए. दैट व्हाट इज क्रोमोसोम, व्हाट इज डीएनए, व्हाट इज क्रोमोसोम्स, कंपोजिशन ऑफ क्रोमोसोम्स के बारे में स्टडी करेंगे, स्ट्रक्चर ऑफ क्रोमोसोम स्टडी करेंगे, ऑर्गेनाइजेशंस ऑफ क्रोमोसोम स्टडी करेंगे एंड इट्स फंक्शंस हम स्टडी करेंगे. लेकिन इससे पहले हम इस चैप्टर की इंट्रोडक्शंस करेंगे, बेसिक टर्मिनोलॉजीज पढ़ेंगे जो इस चैप्टर से रेलेवेंट है. और पदे चैप्टर के मंगा स्टडी को क्रोमोसोम स्टडी को एंड डीएनए स्टडी को खुदे नमक की मंगा यो सो बेसिक टर्मिनोलॉजीज चिकम दे आगाबा स्टडी को चिकम दे चैप्टर सरा रेलेवेंट थी. नो फर्स्ट टर्मिनोलॉजी मंग सरा दैट इज हेरिडिटी. गोरे परुन हम माता सो सरा पदे बांधे डिस्कशन करे दैट इज व्हाट इज हेरिडिटी. हेरिडिटी सतवेले की व्हाट इज हेरिडिटी. बेसिक टर्मिनोलॉजीज मंग सरा हेरिडिटी गोरे याद साथे मंग सरा पेरेंट्स यानी सताचे मंगा माँ बाप वायु मोरोपला पेरेंट्स और द पेरेंट्स ना स पैदा कीगी ऑफ स्प्रिंग्स पैदा कीगी यानी बच्ची पैदा कीगी ऑफ स्प्रिंग्स पैदा कीगी या दे तमंगा न्यू वन होम वायु यानी मंग सता बच्ची वायु यानी द मोरोपलार ना स पैदा कीगी बच्ची पैदा कीगी. नाउ so what is heredity गोरे याद साथी तासो को दा पेरेंट्स ओ गोरे नो पेरेंट्स मंग सरा ववी यो ता मंगा सवायु फादर शाबाश सवतवायु फादर और यो ता मंगवायु मदर यानी मोर और प्लार वायु तासो को ओ गोरे द दे मोर और प्लार ना दे बच्चों तक करेक्टर ट्रांसफर कीगी सर ट्रांसफर कीगी करेक्टर. फॉर एग्जांपल दल तलिगमा द दे मोर और प्लार ना बच्चों ता करेक्टर ट्रांसफर कीगी सर ट्रांसफर कीगी करेक्टर आर मंग दी करेक्टर ता सवायु ट्रेट्स वतवायु ट्रेट्स करेक्टर. फॉर एग्जांपल करेक्टर ना मोराद स व्हाट इज करेक्टर्स या ट्रेट्स नो परुन माता सो तवेलु छि द दी करेक्टर फॉर एग्जांपल माता सो त दर कड़े स्किन द स्किन चिकम दे दा यो करेक्टर दे दगा शान को तासो ओगोरे द स्किन द कलर चिकम दे द जान ल यो करेक्टर दे दगाशान तासो ओगोरे आई दाजान लयो करेक्टर दे खुदा आई दा कलर चिकम दे दाजान लयो करेक्टर दे दगाशान को तासो ओगोरे हेयर्स द हेयर जान लयो करेक्टर दे हो द हेयर कलर चिकम दे दा तासो सरा जान लयो करेक्टर दे. तो मतलब दा दे चे द मोर ऑफ लारना यानी द पेरेंट्स ना ऑफस्प्रिंग ता बच्चों तक करेक्टर ट्रांसफर की गई संगा तासो गोरे मोर और प्लार द स्किन यो करेक्टर दे द प्लार बॉडी की होम स्किन और मदर दगा शांचे कम न्यू वन पैदाशी पागे के होम द स्किन भी नो द स्किन द ऑफस्प्रिंग ता द बच्चों ता द न्यू वन ता द कम जे नाराजी दादा द मोर और प्लार नाराजी दगाशान द स्किन कलर को तासो ओगोरे दगाशान आई को तासो ओगोरे दगाशान आई कलर को तासो ओगोरे हेयर को ओगोरे हेयर कलर ओगोरे दासी सुमरम डिफरेंट बॉडी पार्ट्स चे तासो ओगोरे दा याद साथे दा मुंग सरसरी दा करेक्टर्स दी द मोर ऑफ प्लार ना बच्चों तस ट्रांसफर कीगी करेक्टर ट्रांसफर कीगी हो को तासो ओगोरे नो दल तमंग सरा दो किस्म करेक्टर्स राजी. फॉर एग्जांपल बाज औकात या मोस्टली को तासो ओगोरे मंग सरा द दे मोर और प्लार न बच्चों तक करेक्टर ट्रांसफर शु हो अगर करेक्टर से भी सिमिलर करेक्टर स मतलब द सिमिलर करेक्टर. फॉर एग्जांपल दल तलिकम शाबाश सिमिलर करेक्टर न मोराद सो फॉर एग्जांपल को मंगवायु दा मंग सरा फादर और दा मंग सरा मदर द दीन सपेदाशी शाबाश ऑफ स्प्रिंग्स पैदाशी सपेदाशी ऑफ स्प्रिंग पैदाशी. नो फॉर एग्जांपल को तासो ओगोरे द फादर आई कलर चिकम दे आई कलर शाबाश द आई कलर द फादर आई कलर चिकम दे फॉर एग्जांपल द मंग सरसरे द ब्लैक
دغه شان کو تاسو وګورئ مدر نو د دې آی کلر چې کوم دی فار ایگزامپل دا موږ سره سره دا فار ایگزامپل موږ سره گرین دی یا موږ سره بلو ٹھیک شو نو دا وګورئ تاسو سره آی کلر نو دا آی کلر چې کوم دی دا موږ سره کریکټر شي نو اوس چې تاسو د اف سپرینګز وګورئ نو په دې اف سپرینګ آی کلر چې کوم دی فار ایگزامپل کو موږ سره بلیک راشي بلیک نو تاسو وګورئ دلته د فادر آی کلر بلیک اور د ماشوم هم بلیک ته مینس چې دا کریکټر چې کوم دی په دې پلار او په دې اف سپرینګ کې په دې نیو ون کې دا سره سیم دی نو مطلب دا دی چې د پیرنټس نه اف سپرینګ ته یا سیملر کریکټر ټرانسفر کیږي یا ډیفرنسز راځي فار ایگزامپل کو تاسو وګورئ دلته آی کلر چې کوم دی گرین دی خو اف سپرینګ کې سره رالی بلیک رالی نو دلته تاسو سره دا کلر چې کوم دی دا ډیفرنٹ شو مینس موږ اکثر وایو کنه چې سترګې د پلار په شان دي یا د سترګې د مور په شان دي نو د دې مطلب دا دی د پلار په شان اټس مین چې د آی کلر او د ماشوم د پلار او د ماشوم د آی کلر سیم دی نو موږ دی وجه نه وایو چې د سترګې دی پلار په شان دي مور تاسو وګورئ بعض اوقات موږ وایو چې کریکټ د سترګې دی د مور په شان دي نو اټس مینس چې دا کم ماشوم د آی کلر او د مور چې کم کلر دی نو دا کریکټر دی ماشوم ته د چا نه راغلی دی د مور نه راغلی نو په دې بیس کې کنډیشن کې کو تاسو وګورئ نو دا کلر چې کم دی د آی کلر دا د چا نه راغلی دی د پلار نه راغلی دی نو موږ وایو چې د پیرنټ نه اف سپرینګ ته کریکټر ټرانسفر کیږي نو دا کریکټر به یا سیملر وي یا به دا تاسو سره ډیفرنٹ وي څه وي ډیفرنٹ یا به کریکټر چې کم دی سیملر راځي یا به ډیفرنٹ راځي نو بعضې کریکټر سیملر راځي بعضې کې چې کوم دی ډیفرنسز راځي نو ناو وټ از هیریډیټي هیریډیټي څه ته ویلی کېږي نو زه دلته لیکم شاباش وټ از هیریډیټي ناو the tendency of an organisms the tendency of an organism or of an individual the tendency of an individual shabash to reproduce the character of offsprings the character of offsprings yani the tendency of an individual to reproduce the character of offsprings د یو انډیویجوال هغه ټینډنسي چې هغه د مور او پلار کریکټر چې کوم دی هغه څه کی پیدا کی ځان کې راولي سو دیٹ از کالډ هیریډیټي یا موږ داسې هم ډیفاین کولی شو شاباش د ریزمبلنس یا د ټینډنسي of an individual to resemble to their parents یا वो टेंडेंसी शाबाश या अगर टेंडेंसी چې په هغه کې शाबाश یو انډیویډوال چې کوم دی هغه ریزمبل کوي د څه سره د پیرنټ سره ناو سو هیریډیټي ما تاسو ته سوي چې د مور او پلار نه بچو ته چې کوم کریکټر خو سیملر کریکټر نو دلته ما لیکلي دي د ټینډنسي اف ان انډیویډوال to reproduce the character of parents or the tendency of an individual to resemble to their parents that is called heredity deta mong vayu sa heredity vayu yeah simple mong da se hum define kole shu similar characters which are transfer from parents to offsprings या simple موږ داسې ویلی شو چې کله د مور او پلار نه similar character transfer شي نو then it is called heredity دې ته موږ heredity وایو now دا تاسو سره رالی heredity رالی دا یاد ساتئ نوٹ دا پوینټ به ځان سره نوٹ کړئ فار ایگزامپل کو تاسو وګورئ انسان نه انسان پیدا کی د پلانټ نه پلانټ پیدا کیږي فار ایگزامپل یو اپل پلانټ نو هغه به څه پیدا کوي اپل پروډیوس کوي دغه شان کو تاسو وګورئ یو مینګو پلانټ نو هغه مینګو پروډیوس کوي دغه شان په انیمل کې کو تاسو وګورئ نو ډاګ نه څه پیدا کیږي ډاګز پیدا کیږي
د کیټ نه کیټ پیدا کیږي تاسو کو وګورئ دا عمل چې کم دی دا چې کم نیو ون پیدا کیږي د سپیشیز یو ډیفینیشن منګه کو چې دی به پروډوس کوي نیو ون بٹ اف دیئر اون کائنډ د ځان پشان یاد ساتئ دا پراپرټي چې کم دا په لیوینګ ارګانیزم کې کم چې لیوینګ ارګانیزم د خپل ځان پشان بچی پیدا کوي دیٹ از بیکاز اف هیریډیټي ځکه چې د انسان باډي چې څومره کریکټر دي نو هغه د مور او پلار نه بچو ته ټرانسفر شي نو هغه کریکټر چې کم دی هغه په بچو کې راشي فار ایگزامپل د مور او پلار هم دوه سترګې دغه شان د ماشوم هم دوه سترګې دغه شان د هغې هم دوه لاسونه د ماشوم هم دوه لاسونه تاسو وګورئ دا کریکټر د دې مور او پلار نه بچو ته رالل نو د انسان نه انسان پیدا کړل دیٹ از بیکاز اف هیریډیټي ځکه چې د مور او پلار نه دغه کریکټر چې کم دی سیملر کریکټر څه کیږي ټرانسفر کیږي بچو ته ناو سو دس از کالډ هیریډیټي نو دا یاد ساتئ چې د هیومن نه هیومن پیدا کېدل دیٹ از بیکاز اف هیریډیټي د پلانټ نه پلانټ پیدا کېدل دیٹ از بیکاز اف هیریډیټي انیمل نه انیمل پیدا کېدل دیٹ از بیکاز اف هیریډیټي نو دا یو فرست ټرمینالوجي دا دیٹ از کالډ هیریډیټي چې وات از هیریډیټي ناو نیکسٹ ټرمینالوجي کو تاسو وګورئ شاباش دیٹ از ویریشن سو وات از ویریشن ویریشن څه ته ویل کیږي ویریشن ناو تاسو کو ګورئ د دې پیرنټ نه چې کوم اپ سپرینګ پیدا شي نو څه کریکټر داسې دي چې هغه به د دې پیرنټس او د اپ سپرینګ په شان اپ سپرینګ کې څه وي یو شان وي وچ از کالډ هیریډیټي بٹ سم کریکټر داسې وي چې هغه په دې مور او پلار او په دې بچو کې یو شان نه وي اټس مین چې دیز انډیویژوال never exact copy of their parents صحیح شو کنه مطلب دا چې کوم انډیویژوال دی نو دا ایگزیکټ کاپي د خپل پیرنټس نه دي یعنی دا د پیرنټس په شان ایگزیکټ نه وي دیر از سم ډفرنسز څه ډفرنسز پکې وي and that differences is called variation نو دلته لیکم شاباش an individual is never the exact copy of their parents چې دا کم بچی پیدا شي نو دا به exact copy نه وي د parents په شان شاباش so an individual is never the exact copy of their parents there is some differences په دې کې به څه وي څه differences وي and that differences او دغه differences ته به تاسو څه وایئ called variation او دغه differences ته به موږ څه وایو variation وایو لکه فار ایگزامپل تاسو په دې کیس کې وکتل دا مور او پلار ني او د ده نه څه پیدا شو اپ سپرینګ پیدا شو نو دې کې دا هیر کلر کو تاسو وګورئ یا د آی کلر کو تاسو وګورئ نو دا د چا په شان دی د پلار په شان دی نو دا similar character رالی this is heredity but کو تاسو وګورئ دلته آی کلر of mother کو تاسو وګورئ نو دا green دی او چې کوم ماشوم پیدا شو نو دا black دی نو دلته دا character سره رالی different دی نو موږ وایو چې دا سترګې د چا په شان دي د پلار په شان د چا په شان نه دي د مور په شان د چا په شان چې دي this is heredity دا کوم differences دی that is called variation نو وایي چې دا individual exact copy نه وي د خپل parent په شان په دې کې څه differences وي لکه فار ایگزامپل پلار ټال وي ماشوم ډوار پیدا شي پلار ډوار وي ماشوم ټال پیدا شي د پلار سکن کلر ډارک وي ماشوم چې کم دی نو هغه لایټ وایټ وي صحیح شو کنه نو تاسو وګورئ دلته څه ډفرنسز راځي دغه ډفرنسز ته به موږ څه وایو ویریشن راځي ویریشن ناو ډفرنسز ولې راځي similarity ولې راځي دا به انشاءالله بیا ډسکس کوو so that is heredity and variation now third number terminology چې کوم دا that is inheritance so what is inheritance څه ته ویل کیږي inheritance third number terminology that is called inheritance ګورئ یاد ساتئ inheritance مطلب سره سمپل inheritance ویل کیږي وراثت ته د مور او پلار نه بچو ته چې څه پاتې شي هغه ته وراثت ویل کیږي that is called inheritance دغه شان کو تاسو وګورئ دلته موږ heredity وي variation وي صحیح شو similar character transfer شي this is heredity differences راشي that is called variation خو دا character similar څنګه transfer کیږي دا differences څنګه راځي similar character څنګه transfer کیږي کله دا transfer کیږي this
study the mechanism, the process is called inheritance. وګوره یاد ساتئ inheritance هغه process ته ویل کیږي، هغه mechanism ته ویل کیږي په کوم process یا په کوم mechanisms باندې دا characteristic کوم دی د parent نه offspring ته transfer کیږي. نو زه دلته لیکم so what is inheritance? The process in which the process in which genetic characteristics transfer from parents to offsprings. Shabash. So what is inheritance? Aga process to vele kigi. Chikala character transfer shu, this is called heredity and variation. Character transfer shu. Now, sanga transfer kigi, kalaba transfer kigi. This mechanism, this process is called inheritance, which is the process in which genetic characteristics transfer from parent to offspring. Are da se hum likale shu chi the pathway in which the aga pathway in which shabash characters yani genetic characteristics ya genetic characteristics are transfer from parents to offsprings. Shabash. The aga pathway, the aga mechanism de pakamba niche character transfer kigi. Gori heredity, variation or inheritance ki parak de. Chekala similar character transfer shi, that is heredity. Or chekala differences rashi among offspring and individual, that is called variation. But the pathway, the process in which genetic characteristics transfer from parent to offspring, that is called inheritance. Nodamung sarasarale, that is inheritance. Now, inheritance. So the process in which genetic characteristics transfer from parent to offspring, इस mechanism, इस process को हम inheritance कहते हैं. Now, अब हम ये पढ़ेंगे कि किस तरह ये character जो है वो parent से offspring में transfer होते हैं. Mechanisms क्या है, process क्या है, ठीक है? या कब ये character जो है वो parent से offspring में transfer होते हैं. यानी मतलब दादे ची द मोर प्लाना बचूता character कलर transfer की. Mechanism सरे, process सरे. दल तली कम शाबाश. Mechanisms, process, mechanisms. ठीक शो. Now, उस दल ताऊ गोरे. For example, दामंग सरा father, pla, और they cross कई सरा. For example, female sara. Now, so father and mother. For example, kotaso example वाखली human, the इंसान मिसाल वाखली. कोतासो तमा परुन हम वैल्यू चिपा human की chromosomes चिकम दी chromosome. दा सुमरदी 46 chromosomes. Human की 46 chromosomes भी. No pa मेल के हम 46 क्रोमोसोम भी और फीमेल के हम 46 क्रोमोसोम. बदल तजली कम 46 मेल की और 46 पा फीमेल की हम भी. नाउ याद साथी द क्रोमोसोम्स चिकम दी शाबाश क्रोमोसोम्स. तासो को क्रोमोसोम्स ओगोरे न दो किस्मा टाइप्स. क्रोमोसोम्स चिकम दे दामंग सरा दो किस्म भी. टू टाइप्स क्रोमोसोम भी. यो तवेले की ऑटोसोमल क्रोमोसोम और यो तवेले की सेक्स क्रोमोसोम. दा तासो सर दो किस्म क्रोमोसोम राजी. यो ता ऑटोसोमल क्रोमोसोम वेले की यो ता सेक्स क्रोमोसोम. Now, याद साथ ही simple autosomal chromosome कम chromosome तवेले कीगी. दा याद साथ ही autosomal chromosome आगा chromosome तवेले कीगी चिप आगा pa male and female की दा same भी. Male और female की same भी.
that chromosome is called autosomal chromosome. Da ba pa male और female के से भी same भी. Now da याद साथी शाबाश. नंबर को तासो ओगोरे नंबर नो टोटल नंबर चिकम दी पर ह्यूमन की आगा 46 नंबर ऑफ क्रोमोसोम. नाउ शाबाश 46 पर दी 46 की 44 चिकम दी दा ऑटोसोमल. नाउ तासो को दा रिप्रेजेंटेशन ओगोरे रिप्रेजेंटेशन दा क्रोमोसोम यानी ऑटोसोमल क्रोमोसोम चिकम दे दा मंग सना रिप्रेजेंट को डबल एक्स ना मंग जका रिप्रेजेंट को ची क्रोमोसोम हमेशा पेयर शक्ल की भी. देयरफॉर मंगा ऑटोसोमल क्रोमोसोम चिकम दी दा डबल एक्स ना रिप्रेजेंट को और डबल एक्स पर मेल और फीमेल दोनों की. मेल एंड फीमेल बोथ पर दोनों की ऑटोसोमल क्रोमोसोम द डबल एक्स ने रिप्रेजेंट की गया. द रीजन दा दे कि दा पर मेल और फीमेल दोनों की यो शान दी और डबल एक्स नमंग जगह रिप्रेजेंट को ची क्रोमोसोम हमेशा पेयर शक्ल की. नाउ दगा शान को तासो ओगोरे सेक्स क्रोमोसोम. तो सेक्स क्रोमोसोम पर मेल एंड फीमेल की बस भी दा बट डिफरेंट भी. शाबाश डिफरेंट भी. कुरी याद साथी इन मेल और फीमेल दोनों ह्यूमन इंसानान दी. दैट इज बिकॉज ऑफ ऑटोसोमल क्रोमोसोम. खो मेल वाली दे और फीमेल वाली दे दैट इज बिकॉज ऑफ सेक्स क्रोमोसोम्स. यानी द जेंडर चिकम दी मेल और फीमेल दैट इज बिकॉज ऑफ सेक्स क्रोमोसोम. खो दोनों इंसानान दैट इज बिकॉज ऑफ ऑटोसोमल क्रोमोसोम्स. ठीक शो दी वजह न मंगवाई ची द सेम इन मेल एंड फीमेल दैट इज डिफरेंट मेल एंड फीमेल. नाउ उसको गोरे वत शाबाश नंबर्स तासो को दा नंबर्स को गोरे नंबर ऑफ 6 क्रोमोसोम. याद साथी नो टोटल नंबर चिकम दे आगा 46 थी. नो पर 46 की 44 ऑटोसोमल नो दा रिमेनिंग चिकम 2 दी दा तासो सरसवी दा 6 क्रोमोसोम्स. नाउ उसको तासो द रिप्रेजेंटेशन ओ गोरे रिप्रेजेंटेशन दा याद साथी दा रिप्रेजेंटेशन चिकी नो आगा मुंसने को पर मेल की शाबाश पर मेल की दा मंगा एक्स और वाई ना रिप्रेजेंट को और पर फीमेल की दा मंगा द एक्स ना रिप्रेजेंट को. शाबाश पर मेल की एक्स वाई ना और पर फीमेल की एक्स ना. तो तासो दी रिप्रेजेंटेशन को ओगोरे नो पर मेल और फीमेल के डिफरेंट है. दी वजह तासो वाली असल की दा क्रोमोसोम चिकम दी पर मेल और फीमेल के डिफरेंट थी और ऑटोसोमल चिकम दी अगर सेम रिप्रेजेंटेशन की गई डबल एक्स ने की गई वाले जका ची पर मेल और फीमेल की दा से भी सेम भी. नाउ नुमंगा स्टार्ट करे दे इनहेरिटेंस की मंगवायु ची द मोर प्लाना बच्चों ता कैरेक्टर संग ट्रांसफर की गई और कलर ट्रांसफर की गई मैकेनिज्म सरे प्रोसेस सरे बदल तमंग मैकेनिज्म स्टार्ट को फॉर एग्जांपल मंग सरा से भी फादर एंड मदर. नो इंसान को तासो आखिर पर इंसान की 46 क्रोमोसोम में नुफू मेल के 46 क्रोमोसोम और फीमेल के हम 46 क्रोमोसोम. नाउ दा वो दा तासो सरा क्रोमोसोम 46 इन ह्यूमन. देयर आर टू टाइप्स ऑफ क्रोमोसोम्स. बॉडी के दो किस्म क्रोमोसोम यो ऑटोसोमल क्रोमोसोम यो सेक्स क्रोमोसोम. तो ऑटोसोमल क्रोमोसोम पर मेल और फीमेल की यो शान सेम भी और नंबर की टोटल नंबर ऑफ 46 की पर 46 की 44 नंबर ऑफ क्रोमोसोम चिकम दी दा ऑटोसोमल भी. तासो को द रिप्रेजेंटेशन ओगोरे न दा मंगा द डबल एक्स न को डबल एक्स न मंग जके को क्रोमोसोम हमेशा पेयर की भी और पर मेल और फीमेल की द रिप्रेजेंटेशन सेम भी जके ची दा पर मेल और फीमेल के सेम भी. दा शान 6 क्रोमोसोम को तासो ओगोरे नो मेल और फीमेल की दा डिफरेंट भी. शाबाश. और नंबर की 44 ऑटोसोमल दी नो 2 बब की से भी 6 क्रोमोसोम भी रिप्रेजेंटेशन चिकम दे दा मंगा पर मेल की द एक्स वाई न को और पर फीमेल की एक्स न को. नो दे मतलब दा शो ची मंगा दा क्रोमोसोम चिकम दी दा से हम लिखले शू. फॉर एग्जांपल तासो ओगोरे पदी की 44 चिकम दी ऑटोसोमल दी और दो क्रोमोसोम चिकम दी यानी आगा मंगसरा 6 क्रोमोसोम दी. नो दा ओगोरे दा तासो सरसराल 44 + 2 दैट इज 46. खुदा पके तासो सरा ऑटोसोमल और दा पकी 6 क्रोमोसोम. ददी दा वजना इंसान मेल और फीमेल चिकम दी दा योशान खो जेंडर चिकम दी दा दे 6 क्रोमोसोम दा वजदी. नो दा शान तासो ओगोरे फीमेल की हम मंगसरा 44 ऑटोसोमल और दा पकी तासो सरा सराले XX. So that is what? That is
sex chromosome and that is autosomal. Now उससे की शाबाश मंगा मैकेनिज्म स्टार्ट करें न देना बात तासु को ओगरे दल तमंग सरासोशी मियोसिस उशी और कल ची मियोसिस कीगी नता याद साते सेल ची कम दे आगा डिवाइड शी पर डॉटर सेल की हो आगा डॉटर सेल ची कम जुड़ शी that receive half number of chromosome from the parents. तासु ओगरे half number of chromosome सरी 44 दिन दा तासु half के दिन बस राशि 22 राशि और 22 यो सेल तलाल नो 22 वा बलतजी daga shantasu ogore da chromosome shikam de no da 2 di yo badal tarashi x और y बचर तराशी दल तराशी तो तासो ओगोरे दल तक क्रोमोसोम नंबर चिकम दे आगा 46 थी और दल तक तासो ओगोरे न दा हाफ थी दा ओगोरे शाबाश दा कम सेल्स से जुड़ शु देता वेले की मेल गैमीट देता वेले की मेल गैमीट शाबाश और द मेल गैमीट ता मंग यो खास नेम वर्को दैट इज कॉल्ड स्पर्म और दा याद साथई दा स्पर्म चिकम दे दा बसवी हैप्लॉइड भी daga shan to tasu ogore pa female ke hom meiosis ushi kala chi pa female ke meiosis kigi da yaad satai sanga chi pa male ke autosomal juda shu 22 yo zeta lalal 22 bal zeta no daga shan pa female ke hom और daga shan x hom da 6 chromosome hom juda shi yo x yo side ta yo cell ta bal x bal cell ta daga shan deta wele kigi sa female deta wele kigi female gamete देता फीमेल गैमीट वाले की और फीमेल गैमीट था या मंगा एक वायु आर देता मंगा ओ वायु याद साथ ही और दाबा हम सभी दाबा हेप्लॉइड भी देखिए हम हाफ नंबर ऑफ क्रोमोसोम यानी 23 भी नाउ उस दिन बाद ओगोरे मैकेनिज्म को वायु शाबाश चिसंगा कैरेक्टरिस्टिक कम दे अगर ट्रांसफर कीगी तो दाता सुसरा आगा मैकेनिज्म दे नाउ द दिन बाद से कीगी दा स्पर्म चिकम दे राशि और दादा एक चिकम दे दा से की fertile ki now uso gore wata shabash da de sperm au da de egg melavido de amalta de process tavele ki fertilization de tavele ki fertilization ho par result ki chikam single cell jud shi shabash delta yo cell jud shi single cell jud shi yaad saate daga single cell batasu sara diploid bi 2 enemy زکه ان سپم اوم ان اور ایک هم تاسو سره ان دی د دوانو نیوکلیای ملاویږي او د دوانو په نیوکلیای کې هاف نمبر اف کروموسوم دی کله چې دا فیوز شي نو دلته تاسو سره ډیپلاید نمبر اف کروموسوم یعنی فول نمبر اف کروموسوم شاباش دا جوړیږي نو اوس تاسو ګورئ د عمل ته ویل کیږي فرټیلایزیشن بټ په ریزلټ کې چې دا کم سیل جوړ شو دیٹ از کالډ زایګوټ دیتا ویل کیږي سر زایګوټ نو ګورئ ما تاسو ته وی چې د پیرنټس نه آفسپرینګ ته څه کریکټر ټرانسفر کیږي اوس تاسو وګورئ دا زایګوټ چې کوم دی دنه به اوس نیو ون پیدا کیږي خو تاسو وګورئ دا یو سیل دی په دې کې نه لاس شته نه د کې پوزه شته نه د کې غوږ شته نه د کې سکن شته نه هیر شته د دې یو سیل نه به اوس دا ټول هر څه جوړیږي دنه به لاس هم جوړیږي دنه به پوزه هم جوړیږي دنه به غوږ جوړیږي او دنه به ټول انسان په 9 منثs کې جوړیږي نو مطلب دا دی چې د کې کریکټر نو دا کریکټر به د چا نه راځي دا به د پلار نه راځي دا به د مور نه راځي نو د عمل ته د پروسس ته چې کله دا کریکټر د مور او پلار نه بچو ته ټرانسفر کیږي دغه میکانیزم دغه پروسس ته ویل کیږي انهریټنس او تاسو کته چې دا کریکټر څنګه ټرانسفر کیږي نو اول گیمیټس جوړ شي هغه گیمیټس ملاو شي زایګوټ تیار شي او دغه زایګوټ کې ډیویژن سٹارټ شي تاسو ګوره دلته ډیویژن سٹارټ شي شاباش کم ډیویژن سٹارټ شي مایټوسس تاسو وګورئ دلته مایټوسس اور په مایټوسس کې سنگل سیل ډیوایډ کیږي په 2 ډاټر سیل کې خو هغه ډاټر ریسیو سیم نمبر اف کروموسوم یعنی دا 2 ان دی دا هم تاسو سره 2 ان وي نو دا یو سیل نه دوه جوړ شو تاسو وګورئ شاباش نو د دوه سیلونو نه بسو جوړیږي د یو نه دوه جوړ شو نو د دوه نه بسو جوړ شي 4 به جوړیږي کنه دا وګورئ دا تاسو سره را لسه نو شاباش so zygote نسو جوړ شو this is called what دغه شان نمبر اف سیلز چې کوم دی د یو نه دوه جوړ شي د دوه نه څلور جوړ شي د څلورو نه اته جوړ شي اتو نه چې کوم دی 16 32 32 64 64 128 and 512 1024 او دغه شان سیلونه چې کوم دی هغه څه کیږي جوړیږي بای د پروسس اف مایټوسس اور سیل ډیویژن نو چې کله تاسو سره دلته څه جوړ شي انډیفرنشیټ ماس اف سیل جوړ شي څه جوړ شي شاباش undifferentiate mass of cell جوړ شي undifferentiate mass of cell چې کله زایګوټ تیار شي
د دې زایګوټ کې مایټاسس سٹارټ شي د یو سیل نه دوه جوړ شي دوه نه څلور جوړ شي او دغه شان نمبر اف سیل جوړ شي ماس اف سیل جوړ شي دغه unDifferentiate mass of cell that is called embryo دې ته بیا موږ وایو څه embryo ورته وایو unDifferentiate mass of cell مطلب سره unDifferentiate mass of cell مطلب دا دی چې د کم سیل نه به لاس جوړیږي کم نه به پوزه جوړیږي ځکه چې د دې سیلونو نه به ټول انسان جوړیږي خو دلته موږ ته پته نه لګي چې د کم سیل نه به لاس جوړیږي د کم نه به پوزه جوړیږي کم نه به سکین جوړیږي کم نه به غوږ جوړیږي نو دې وجې نه د ماس آف سیل ته نمبر آف سیل ته موږ وایو unDifferentiate mass of cell and that unDifferentiate mass of cell that is called embryo اور دا embryo اوس ډیولپ کیږي پس کې په نیو ون کې so zygote develop into embryo now this embryo developed into a new one منگا سوی inheritance inheritance کی منگا وایو the process in which genetic characters transfer from parent to offsprings یا ما تاسو ته وی چې هغه پاپې په کم پاپې باندې چې genetic characters چې کوم دی هغه د مور او پلان نه بچو ته ترانسفر کیږي ما تاسو ته هغه میکانیزم ایکسپلین کو چې څنګه کریکټر ترانسفر کیږي نو دا وګورئ دا تاسو سره میکانیزم ٹھیک شو گیمیټس تیار شي سپرم اینڈ ایگ بیا دوانه فیوز شي زایګوټ تیار شي زایګوټ کې ډیویژن وشي ایمبریو اور ایمبریو نه بیا څه پیدا کیږي نیو ون پیدا کیږي تاسو دلته وګورئ دغه سیل چې کوم جوړ شو زایګوټ د کې لاس شته نه پکې خپه شته هېڅ یو قسم آرګن پکې نشته خو په 9 months کې به دغه یو سیل نه چې کوم دی ټول انسان جوړیږي نو دا اصل کې ولې دې کې کریکټرز ترانسفر شي د دې مور او پلار نه بچو ته څنګه نو اوس ګورئ شاباش دا تاسو سره سره دی that is called mechanisms that how character transfer from parent to offspring یعنی موږ چې څه ته inheritance وایو چې inheritance کې به character transfer کیږي from parent هغه mechanism هغه process هغه process سره that is the mechanism or the process of inheritance چې څنګه character د مور او پلار نه بچو ته transfer کیږي